नारायणीयम् ऐपति ओन्बदाब्द्दशकं वेणुगानं पद्वपूर्णवकलाय कोमलं प्रेमदोहनमशेषमोहनं ब्रह्मतत्त्वपरचिन्मुदात्मकं वीक्षसं मुमुहुरन्वहं श्रियः मन्मतोन्मतितमानसाक्रमात् पद्बीलो कना रतास्तस्तस्तत है गोपिका से हिरे हरे काननों पगत माप्य हर मुके निरगते बाबते दाता ತದ್ಗತೆ ಮನಸಾ ಮೃಗೇಕ್ಷಣ ವೇಣುನಾದ ಮುಪಕರ್ಣ್ಯ ದೂರತಃ ತ್ರಿಕತೆಯ ಭಿರೆ ಕಾನಮ್ ಭವೀ ಸ್ನಿಗ್ಧ ಪದಪತೇ ಮನೋರಮೇ ವ್ಯತ್ಯಕಿತ ಪ್ರತ್ಯಪೂರತ ವೇಣುನಾಳಿ ಮಾರಬಾಣದೂತಕೇಸರೀಕುಲ ನಿರ್ವಿಕಾರ पक्षिमण्डलं द्रावणं च दृशदामपि प्रभो तावकं यजनि वेणुकूडितम् वेणुरन्ध्रतरलाङ्गुलीदलम् तालसञ्चलितपादपल्लवम् तत्स्थितं तव परोक्षमप्यहो संविचिन्त्य मुमुहर्व्रजाङ्गनाः ನಿರ್ವಿಶಂಕಂಗದರ್ಶಿ ಕೇಚರೀಕಗ ಮೃಗಾನ್ ಪಶೂನಪಿತ್ಪದ ಪ್ರಣಯಿ ಕಾನಂಚನ್ಯತಿ ನನ್ವ ಮಾನಯನ್ ಆಪಿಬೇಯ ಮದರಾತ ಕದಾ ವೇಣುಭುಕ್ತರ ಸೇಷದಾ ದೂರ ತೋ ಬೃತೇದ್ರ ಸುಹನ್ ಪ್ರ हं च पुनरित्यमङ्गनाः चित्तयो निधनितादनुग्रहात् बद्धरागविवसात्वयि प्रभो नित्यमा पुरिहकृत्य रागस्तावज्जायते हि स्वभावान् मोक्षोपायो यत्नतः

கண்ணனின் வேணுகான மகிமையை இந்த தசகம் கூறுகிறது காட்டிற்குள் பசுக்கூட்டங்களுடன் கண்ணன் இசைக்கும் வேணுகானம் கோபியர்களின் காதுகளில் அறிங்காரமிடுகிறது மதிமயங்கிய அவர்கள் உடனே உன் ஆனந்த மோகன வேணுகானமதில் அதில் அலை கண்ணா என்று மனம் மகிழ்கிறார்கள்